वो धीरे, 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 अब धीरे कर। मर जा भाई। जय जोहार संगवारी हो। आज हमन आए हन नंदौर कला अउ इहाँ होत हवय छत्तीसगढ़िया ओलंपिक गेम्स। त इहाँ आके देखत हवन कि इहाँ के स्कूल एकदम चकाचक दिखत हवय। देख सकत हो पूरा झूला उलवा तक मस्त लगे हवय। पूरा एमा रेंगे के सब सुविधा हवय, फूल पेड़ पौधा सब लगे हवय। अउ हमर गांव सकरेली खुर्द, उहाँ के तो पेड़ पौधा लगे हे ना, झुलवा लगे हे ना, कछु नहीं। अउ दुनों गांव ह, यानी कि नंदौर कला अउ सकरेली खुर्द, दुनों सक्ती जिला हे, सक्ती जिला के अंतर्गत आथे। तभो ले इतना भेदभाव, हमर गांव म स्कूल म शिक्षक तक के कमी हवय। देख सकत हो, इहाँ के स्कूल म पूरा एकदम चकाचक दिखत हवय, पूरा बढ़िया। अउ हमर गांव के स्कूल म शिक्षक इतना कमी हवय कि हमन हड़ताल कर करके थक जात हवन। वैसे हमन इहाँ के आज गेम देखे आए हवन अउ तुमन ला बताबो कि इहाँ गेम कैसे होत हवय। छत्तीसगढ़िया ओलंपिक गेम देख सकत हे, ए हर मैदान। आज की जो कार्यक्रम है, ए हर मैदान। 0 से 18, जो 18 से 40 हमन के सब के महिला वर्ग में होगा। जो पहला खो खो चालू करेंगे, उसके बाद रस्सा कस्सी का जो खेल है वो होगा। देख सकत हो पूरा बड़े मैदान हे। युवा राजू अमिताभ ओ मेर खो खो के मैदान बनी पीछे। चेक करा ले। अउ ए शायद दौड़ के बनत हवे। ये कोई समस्या है, वो करा लेवे अपना पंचायत का। ए सत्तुल के हो सकत हे मैदान हे, अउ कबड्डी के अलग से बनाए जाही इहाँ। देख सकत हो, मैं आज चला तुमन ला बता जोन में कैसे बनत हवे। जो खेल हुआ, देख सकत हो, पूरा बने हवे। तो सभी खिलाड़ी बंधु ध्यान देंगे। अभी भी देख सकत हो, मैं बनाए के जो आपका जोन में जो लिस्ट गया है, लेकिन छत्तीसगढ़िया ओलंपिक हवय, तभो ले एमा के जो माटी हवय, त एकदम खसखस हे संगवारी हो। एमा कोई गिर जाही, त ओकर सीधा दाढ़ा निकल के फेंका जाही। थोड़ा सावधानी बरत के खेले पड़ही, लेकिन छत्तीसगढ़िया हे, त एमा मेट बिछाना रहिस हवय मोर, यानी कि मोर तरफ से। मोर ख्याल से वइसने लागथे कि एमा मेट बिछा के खिलाना चाहिए, लेकिन अब एमन खिलात हवय, किसने होही संगवारी मन। हमारे बीच देख सकत हो, पूरा भीड़ हवा होते जात हवे। अभी चालू होने वाला है पूरा मैच ह। तो चला संगवारी हो, वीडियो में बने रहिहा, वीडियो लाइक कर दिहा संगवारी हो, अउ चैनल ला सब्सक्राइब कर दिहा। चला हमन कति के जो हवे कैंप, ते मेर हमन जाथन, ओ मेर के प्लेयर मन का का करत हवे। तो संगवारी हो, हमन के कैंप मेर पहुंच चुके हन। ए मने सब प्लेयर, खो खो प्लेयर, ए मन सब के सब। ए मने रस्सा कस्सी प्लेयर, देख सकत हवा, सब हाय हाय करत हवा। ए मन खेला, आ भाई, आ करे आ। धान भात खाया है। खेले आया ना? हाँ। अउ तुमन लइका खेला आया है, मन लइका खेला आया है, देख सकत हवा। हाँ, रस्सा कस्सी करिए मन, रस्सा करिए मन। ए मन के मैं देख सकत हन, लाल वाल पूरा सब कुछ के अंदर में मेरे खाई खवाना चलत हवे, पूरा नाश्ता पानी चलत हवे मन के। नल हवे, सब जगह शायद नल लगे हवे संगवारी। देख सकत हो, पानी वानी सब के सुविधा हवे। बस ये मैदान में मेट के बस जरूरत रहिस हवे, काकि कोई गिरही त लाग वाग तेकर ले। तो वीडियो में बने रही, अभी मन के मैच ला तुमन ला सब झन ला बतावत संगवारी। देख सकत हो, ये हा एक कैंप मेर खाली हवे अभी। यार कका मोर, हाँ। हाँ। तो ए मन कहाँ के संगवारी हो? चलो पूछ के आथन। तुमन कहाँ के प्लेयर हो दीदी? नावपारा। ज्यादा नहीं जानते ना? अउ का खो खो प्लेयर हो? हाँ, संगवारी हो, ए माने खो खो अउ रस्सा कस्सी प्लेयर। अउ तुमन कौन सा प्लेयर हो? खो खो प्लेयर हरे मन, देख सकत हव, लिस्ट विस्ट जो भी कागजात लगथे, तेला बनात हवे मन। अउ ए कमेंट्री बॉक्स के जो कार्यकर्ता हवे मन, ते हरे। तो वीडियो में बने रहिए संगवारी हो, लाइक कर दिहा, चैनल ला सब्सक्राइब कर दिहा अगर नया होइहा त। अभी 2 दिन के तुमन ला पूरा वीडियो डलही एमा, ठीक है? तो वीडियो में बने रहिए। लेकिन महत्व की बात है, हमारे ताली के साथ स्वागत करेंगे। तो आप भी अब होत हवे मैच स्टार्ट। तो एमेर सबके सब देख सकत हा, आठ आदमी एमा जम चुके हवय। एक आदमी एमा के दौड़ैया रही, देख सकत हा, लाल टी शर्ट पहने हुए होते हवय। अउ वो जो लाइन में खड़े हवय तीन तीन झी, वो मन दौड़ैया है सब। अब मैच स्टार्ट होने वाला है, एमन देख सकत हा, जोड़ी जोड़ी में तीन तीन जगह के हो चुके हैं पूरा खड़ा। तो स्टार्ट हो चुके हैं, देख सकत हा मैच अब सब दौड़े उड़े के चालू हो चुके हैं। ताली के साथ स्वागत कीजिए। तो संगवारी हो, देख सकत हव, मैच स्टार्ट हो चुके हवय। अब सब खो करे बर दौड़त हवय संगवारी हो, प्लेयर मन ला छुए बर देख सकत हव, मस्त एकदम एक तरफा वाला दौड़त हवय। तो संगवारी हो, आप मन ला खो पसंद आवय धन नहीं, तो जल्दी जल्दी कमेंट करा, और वीडियो पसंद आथे तो लाइक करा संगवारी हो। अगर चैनल म नया होइहा तो जल्दी जल्दी सब्सक्राइब कर लेवा, बेल आइकन ला दबा देवा, जेकर से हमन के जो भी वीडियो बनही ते सबसे पहले आप मन करा पहुंची संगवारी हो। संगवारी हो, देख सकत हव हमन के प्लेइंग ला। मोला तो खो खो गेम एक तरफा के पसंद आथे संगवारी हो, आप मन ला पसंद आथे धन नहीं, तेला फटाक से कमेंट करा संगवारी हो, जल्दी जल्दी कमेंट करा। देख सकत हव स्पेशल वाला मन खेलत हव, तुहू मन खेलत होइहा तो जल्दी कमेंट करा। अगर आ रहे होइहा खेले मैदान में इहाँ के, तो जल्दी से जल्दी कमेंट करा संगवारी हो। मोर संग तुमन मिले होवा धन नहीं, तो वो लोग फटाक से कमेंट कर दो, अपन अपन नाम वाम सब ला कमेंट कर दो संगवारी हो। अउ का का मा भाग ले रहा, इहाँ होत रहिस हवय कबड्डी, खो खो अउ रस्सा कस्सी अउ बहुत सारा गेम होत रहिस संगवारी हो। तो कौन कौन सा मा मोर संग मिले हवा अउ कौन कौन सा मा भाग ले हवा, फटाफट जल्दी जल्दी बोल दो संगवारी हो। संगवारी हो, अब खो खो प्लेइंग जो है समाप्त हो चुके हवय हमर गांव के। अब चलही हमर गांव के रस्सा कस्सी, तो रस्सा कस्सी में वीडियो में बने रहिहा, तो रस्सा कस्सी का कौन प्लेइंग में जीतथे तेला बताबो अब तुमन ला। खेल हुआ है रिया। आजा, आजा। रिया जी, आइए, आप साइन करना है आपको। देख सकत हव, रस्सा कस्सी के मैदान बन चुके हैं, रस्सी में फैला चुके हैं पूरा। नगरदा से। तो वीडियो में बने रही संगवारी हो, लाइक कर दिया वीडियो ला, चैनल में नया हो तो सब्सक्राइब कर दिया। तो संगवारी हो, अब चालू होत हवय रस्सा कस्सी मैच। तो हमर गांव के टीम देख सकत हव, रस्सा कस्सी वाला टीम है। रस्सा कस्सी में कौन कौन हवा, हाथ खड़ा करा जल्दी। हाँ, इनका सब भी रस्सा कस्सी वाला प्लेयर है। और एमन के सामना होही का गांव के ओमन, का गांव के? हाँ, बरपाली के साथ एमन के सामना होही संगवारी हो। तो कौन जीतथे जल्दी जल्दी कमेंट करा, हमर गांव के जीतही धन बरपाली के मन। और वीडियो में बने रहिहा, हमन के रस्सा कस्सी का पूरा वीडियो तो अपन करा पहुंची। देख सकत हव रस्सा कस्सी के जो जगह हवय, ते हवय, पीला जर्सी लगा के वीडियो में बने रहिहा। पूरा एक ठे हम तुमन ला बताहा। अब देख सकत हव हमन पहुंचत हवय, अब वही जगह चलत। अब हमन चलथन संगवारी हो वही जगह। तो वीडियो में बने रहिहा, वीडियो लाइक कर दिहा, चैनल सब्सक्राइब कर दिहा, अगर नया हो तो बेल आइकन दबा ले, झन भुलइहा संगवारी हो। तो संगवारी हो देख सकत हव, अब एमे रस्सा कस्सी के मैच स्टार्ट होने वाला है। यार को रेफरी बताही कि कौन जीतने वाला है तेला। अब मैच में देखा जाही कि कौन जीतथे। अब देख सकत हव, ए साइड हरे अगला टीम के, वो साइड अगला टीम के हरे। और देख सकत हव, हमर गांव के मन रजिस्ट्रेशन करवात हवय, और वे वाला टीम के साथ हो चुके हवय, मोला लगथे तो। अरे, अब रस्सा कस्सी के जो पूरा हवय, अब खेल शुरू होही। अब पूरा रेफरी पूरा सब चीज, नियम वियम सब चीज सिखा चुके हवय। जो लाल दिखत हवय, ते अगर ए साइड जाही तो मन जीत हवय, और वो पार जीतही तो मन जीतही संगवारी हो। तो वीडियो में बने रहिहा। अब जो रस्सा कस्सी के टीम में जमा हवय, अब सबके सब, अब हमर गांव का अब चलथन, अब एमन के जमाई ल देखथन संगवारी हो, कैसे करके रस्सा कस्सी में जमथे त एमन। तो संगवारी हो, अब होही एमन जमे के चालू। तो वीडियो में बने रहिहा संगवारी हो, वीडियो लाइक कर दिहा, चैनल सब्सक्राइब कर दिहा, अगर नहीं होही तो बेल आइकन जरूर दबाइहा संगवारी हो। तो देखिए, अब एमन जमही तो ओकर बाद रस्सा कस्सी के मैच चालू होही संगवारी हो। और रस्सा कस्सी के मैच में कौन कौन हिस्सा ले रहा है, तेला जल्दी जल्दी कमेंट करा संगवारी हो। कौन कौन आ रहा है, तेला जल्दी जल्दी कमेंट कर देवा। अब देख सकत हे, दूसरा बरपाली के टीम ह जम चुके हवय। अब ओ साइड हमन के गांव के सकरेली खुर्द के टीम ह अब जमही। अब उहू मन के जम चुके हे संगवारी हो। अब मैच स्टार्ट होने वाला है। अब रेफरी के विसल के बस इंतजार है संगवारी हो। देख सकत हे, अब रेफरी के इशारा देख सकत हे आप मन। अब चालू हो चुके हे संगवारी हो। देख सकत हे कैसे एमन एकदम बल लगा के तीरत हवय संगवारी हो। एमा कुछ नियम हवय, जेमा संगवारी हो, एमन ला ओ नियम ला फॉलो करे पड़थे। ओ नियम ला अगर ओमन फॉलो नहीं कर पाही, फाउल हो जाही ओमन संगवारी हो चार बार, तो ओमन हार जाही संगवारी हो। तो देख सकत हे, एमन नियम ला फॉलो नहीं कर पात संगवारी हो, ओमन खखोरी दबा के नहीं खींचने रहे, तो ओमन सरासर एमन चीटिंग करत हे संगवारी हो। रेफरी ह एमन के साइड में देख सकत हे, एमन पूरा फेवर में बात करत संगवारी हो। एमन के पॉइंट अभी 4 पॉइंट एमन के काट देती, यानी कि पूरा फाउल हो चुका है संगवारी हो। तब वो ले हनी काटत हवय संगवारी हो, देख सकत हे कैसे खींचत हवय पूरा खखोरी में। देख सकत हे अभी के 1 पॉइंट अउ गिर चुके हैं संगवारी हो, 5 पॉइंट के, यानी कि पाँच फाउल कर चुके हैं हमन संगवारी हो। और हमार पार के पॉइंट ला वही दे सरासर एमन काटे काटे कर दी संगवारी हो। देख सकत हवा अभी के, अब देख सकत हवा हमर साइड के जो हवय तेकर अब पारी चालू हो चुके हवय। देख सकत हवा हमर के साइड के हम कितना एक खींचत हवय। देख सकत हवा अभी कुछ गलती नहीं हो पाए, अभी पूरा वीडियो में देखे तब बोले एमन के 1 पॉइंट काट दे संगवारी हो। वीडियो में बने रहिए संगवारी हो, देखत रहिए हमन के गलती कैसे पकड़ाई। और जो रेफरी हवय ते पूरा ना लड़की मन के फेवर में बात करत संगवारी हो, वही मन ला जिताना चाहत हवय जैसे लागत मोला। तो देख सकत हव, हमन बढ़िया खींचत हवय हमर गाँव के मन। देख सकत हो, दूसरा फाउल करवा चुके हैं संगवारी हो। वही मन के, लड़की मन के पैर मन पूरा फेवर करत संगवारी हो। देख सकत हो, मन बढ़िया खींचत हवय, तभो मन के का वजह से काटत हवय पॉइंट, समझ नहीं आता संगवारी हो। देख सकत हो संगवारी हो, हमर गाँव के मन खींचत हवय, मन कुछ फाउल नहीं करत, कुछ नहीं खींच के खींचत हवय, तभो ले मन के फाउल नहीं आता संगवारी हो। हमन के समझ में नहीं आता, मन के का फाउल होत हवय, तो काटत हवय, अच्छे संगवारी हो। देखत हव वीडियो में, अपन पूरा सबूत दिखत हवय, मन को जाना खपरी ओपरी नीचे कर खींच के, तभो ले मन के फाउल काटत हवय संगवारी हो। 4 पॉइंट मन के देखे सर्व काटे संगवारी हो। जब अभी देख लो, बाद में अभी तो टाइम मन के फुल विवाद चली संगवारी हो। देखत रहिए, वीडियो में बने रहिए। जैसा खपरी ओपरी कोई नहीं खींचत हवय, तभो ले मन के पूरा फाउल करी संगवारी हो। देख सकत हो, चार फाउल मन के काट दी, तब पति में से चार फाउल काटे हवय वो रेफरी है। जब देख सकत हो, फुल वाद विवाद चलत हवय संगवारी हो। देख सकत हो, रेफरी हवय ते वही मन के साइड में बात करत हवय, अब मैं कुछ नहीं कर सकती बोलत हवय संगवारी हो। और वीडियो ला हमन पूरा बतात हवन, कुछ गलती नहीं है। और लड़की मन के जो वीडियो हवय, वो बतात हवन कि मन पूरा खखोरी में चार पाँच ही हवय, तो मन पूरा दबा खींचत हवय, तभो ले मन के साइड में हवय संगवारी हो, और कुछ नहीं बोलत हवय। तभो देख सकत हो संगवारी हो, फुल वाद विवाद होत हवय। सबके सब रेफरी मन जैसे हमर गाँव के जितना भी आ रहिस हवय, जितना भी लोग कैसे बोलत हवय संगवारी हो कि अब मैं कुछ नहीं कर सकती बोल रही, देख सकत संगवारी हो। तो संगवारी हो, अब आगे का किया जा सकत है, यही गाँव है, वो पूरा वाद विवाद वाला हो चुके हवय। लड़की, जो रेफरी हवय, तो लड़की उनके फेवर में पूरा बात करत हवय। देख सकत हो, हमार पार के जो हवय, ते अब बोलत हवय, न्याव करा करके, तभो ले नहीं आनी, न्याव करा संगवारी हो, अब मैं कुछ नहीं कर सकती बोल रही संगवारी हो। तो जल्दी जल्दी कमेंट करा संगवारी हो कि एमा सही होथे हमन के साथ, गलत होत हवय संगवारी हो। और ये वीडियो ला बहुत ज़्यादा शेयर करा संगवारी हो, इतना शेयर करा जो रेफरी है अब ब्लैक लिस्ट हो जाए पूरा संगवारी हो, हटा दिया जाए। कुछ नहीं कर सकते, देख सकते वीडियो में पूरा बता चुके हवय कि हमन वीडियो कर रहे हैं। ते मन पूरा दिखे हवय, चार के चार फाउल मन के हो चुके हवय, तब मन के फाउल नहीं काटी संगवारी हो, तब वो कछु नहीं करव कहत। चलो, कति हमन थोकन जात हन, मन पूरा हमन के जो आय रिहिस हवय, हमन के पार तरफ से और रेफरी आय रिहिस हवय, हमन के गाँव तरफ से, ते मन पूरा बतात हवन, ते मन सही में संगवारी हो। अब हमन दूसरा रेफरी करा गे हन, जो मैच म रिहिस हवय, तेकर करा गे हन, तब मैं कुछ नहीं कर सकत संगवारी हो कहत हे। देख सकत हव, पूरा वाद विवाद लड़की मन के तरफ से पूरा फेवर में बात करत हवय संगवारी हो। अब मैं कुछ नहीं कर सकत, भगवान कहत हे। अब हमन पूरा सबूत पकड़े हन, मोबाइल में वीडियो बतात हन, तभो ले मैं कुछ नहीं कर सकंव कहत हवय। मेन कमेंट्री बॉक्स में जाके बोलिहा कहत हे संगवारी हो, तब हमन ओ मेर जाके बोलबो, एमन पूरा चीटिंग करत संगवारी हो। मोर हिसाब से तो पूरा एमन लड़की मन के फेवर में बात करत हे संगवारी हो। देख सकत हव, हमन ला, महिला मन ला जानबूझ के हरवा दिस संगवारी हो। देख सकत हव, अब हमन गे हन जो मेन कमेंट्री के बगल में बैठे रिहिस, ते मन करा, तो हमन करा वीडियो पूरा बतात हन संगवारी हो। तब एमन कुछ नहीं बोलत हवय संगवारी हो, भुकवा गे हवय, मुंह ल फाड़ दे, देख सकत हव संगवारी हो। एमन ल बोलत हवन कि हमन के कोई गलती नहीं, अउ जो आगे वाला लड़की रिहिस हवय बरपाली के, ते मन पूरा गलती करे हवय, ओमन के पॉइंट नहीं काटे हवय रेफरी ह बोलत हन, ते मन कुछ नहीं बोलत हवय संगवारी हो। इहू मन लगथे वही लड़की असन के फेवर में बात करी जैसे लागत संगवारी हो मोला। पूरा जोजवा जोजवा मन रेफरी बने रिहिस हवय संगवारी हो। तभो ले अब का कर सकत संगवारी हो, अब ओमन कुछ नहीं कर सकन तन कहत हे। मोर ख्याल से ना पूरा रेफरी मन ना पूरा पैसा वैसा खा रिहिस जैसे रखथे संगवारी हो, वही मन के लड़की मन के फेवर में पूरा बात करत रिहिस हवय संगवारी हो। ए मन ला बतायन वीडियो ला, तो देख सकत हव, चुपचाप देखत हव, एमन कछु नहीं कहत हवय संगवारी हो। अब इस मन जाने का चीज बा, एमन चुपचाप हवय, सांप सूंघदारे कहूँ लागत हवय संगवारी हो एमन ला। देख सकत संगवारी हो, मुड़ धर के बैठ दे, तभो ले कछु नहीं कर सकत हे। ये दूसरा टीम रहिस हवय, इहू मन संग पूरा ना रेफरी ह पूरा चीटिंग करे संगवारी हो, ओहू मन के पॉइंट वॉइंट पूरा काट दे संगवारी हो, एमन के कोई गलती नहीं रहिस हवय, तभो ले देख सकत संगवारी हो, दूसरा टीम कर पूरा फेवर वाला बात कर दी संगवारी हो एमन। देख सकत इहू मन की जो हवय ना टीम, तेमा कोई गलती नहीं रहिस हवय, तभो ले एमन के पॉइंट काट के, इहू मन के 4 पॉइंट काट के ना पूरा दे दी संगवारी हो, एमन ला पूरा हटा दी संगवारी हो, इहू मन ला हरवा दी जानबूझ के। और रेफरी ला हटाना चाहिए संगवारी हो। आप मन जल्दी जल्दी कमेंट करो कि रेफरी ला हटाना चाहिए कि नहीं, और जल्दी जल्दी कमेंट करो, पूरा शेयर करो संगवारी हो। देख सकत संगवारी हो, पूरा हमन वो लड़की मन के फेवर में बात करत रहिस हवय, वो जो रेफरी रहिस ते ह। संगवारी हो, मोर हिसाब से तो पूरा रेफरी मन जोजवा रहिस हवय संगवारी हो। ए वीडियो देख के आप मन के का राय हे संगवारी हो, जल्दी जल्दी कमेंट करा, वीडियो लाइक करा और चैनल ला सब्सक्राइब कर दो, अगर नहीं होगा तो बेल आइकन दबा देवा। जय जोहार, जय छत्तीसगढ़।